जय जोहार संगवारी हो, मैं आपके भाई सुमित चेलकर। बढ़िया सोए रहें संगवारी हो, ये घर के मन देख ना काम करे बर उठा दिस, पूरा नींद ला खराब कर दिस, दिमाग खराब। खेत जाए बर कहत हेवय, धान बोना हेवय, रबी फसल वाला। त संगवारी हो, दई धान ला लेके जाना हे खेत बोए बर। अउ ए टूरा सुअर ह देखत हे बिहन्ने बिहन्ने ले टीवी। मैं सुत के नहीं उठे पाया, ये देखत टीवी। अउ ए मन के फदक जाथे बिहन्ने बिहन्ने ले झगड़ा। अउ मोई ला मारे लग जाथे। अरे टूरा पेला ह रो देथे पहले। से लागिस हे झगड़ा करके दो शब्द तो। अउ झगड़ा देखे के बाद हो जाथे मोर मूड फ्रेश। अब ये धान ला लेके धान दाबना हे। तब ये धान ला हमन ला ऐसे करके, ऐसे करके एमा छानना हे, एमा पानी छना जावे। अब धान ला ओमा छाने के बाद थोकन वेट कर लेना हे। रात को सुअर सही दिखत। त संगवारी हो, फाइनली ये दे धान ह छना के डोहरा गे। अब ये पैरा ला एमा तोपना हेवय, तहले हो गे। अउ खेती करना अतना आसान नो हे संगवारी हो, एमा पसीना ह एक कूला म आ जाथे। त फेर बने रहिहा वीडियो म। त संगवारी हो, फाइनली खेत जाए के तैयारी हो गे। अब ये धान ला लेके जाना हेवय खेत छींचे। ए मोर ड्रेस खेत जाए वाला सेटअप हे, पैंट कपड़ा। चलत ह, फिर चलथन, बाकी खेत ला देखाबो। त फाइनली संगवारी हो, खेत पहुंच चुके हन। त देख सकत ह, कतना मेहनत लगत हे, बो के लेगे लगत हे। तुमन ला बोले रहे ना, खेती करना अतना आसानी नो हे। देख सकत ह, खेत पहुंच गए हन। ओती हे मोर खेत ह, त थोड़ा जात हन बो के। चला फिर अउ दिखाबो, बने रहिहा वीडियो म। अउ थोड़ा गरीब ऊपर दया करिहा, एक लाइक कर देहा, सब्सक्राइब कर देहा, नया हो ते मन। ठीक हे, फिर बने रहिहा वीडियो म। संगवारी हो, दे धान ह पहुंच गे खेत मेरा, दे खेत में दे छींचे बर हे, ये देख सकत हा। यही म छींचना हे। अउ दे ट्रैक्टर चलत हेवय, कोपरात हेवय, अउ दे ट्रैक्टर चलत हेवय, देख सकत हा। यही म छींचे बर हे, अउ दे ऊपर वाला म। त ये दे देख सकत हा संगवारी हो, ये धान ला छींचे बर ये दे उंदत हन तसला म, धान ला छींचना हे एला, ये दे इही खेत म। त लाइक हुआ कर दे, एको ठा भारी मेहनत करत हे। ये दे संगवारी हो, अब धान छींचबो। ये दे, ये खेत में ये दे उतर के, त लाइक सब्सक्राइब कर देहा जी, बने रहिहा वीडियो म। देखत हा जम्मो झने, समीर चेलकर के फैन होहा ते मन, समीर चेलकर मोर भांचा ए, अउ कइसे धान छींचत हे, बोवत हे रबी फसल के। देखिया, बढ़िया पसंद करहा, लाइक करिहा। हाँ, तो देखा धान छींचत हे। त संगवारी हो, फाइनली हमर धान छिंचा के रेडी हो गे। अब घर जाबो, त वीडियो ला लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।